तो नाम एन्देर नंजका रहचकत, भाग 1 नू 1 से 15 तक ईरका रहचकत। तो नाम 15 ती फिर ओरे नन्दत, कुछ टेक्निकल गड़बड़ी के कारण आद मा मंजकी रहचा। तो 15 नंबर ती नाम फिर ओरे नन्दत। 15 नंबर नू रई, ईदिम एका उज्जी पिंजका तली। तो 15 नंबर गही नीम मन घोख नना, 15 नंबर गही एकदा मनो कालो उतारा। तो 15 नंबर गही मनो कालो उतारा नम्है C, टीपल उज्जी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम। 16 नंबर एरदत, आदिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा। तो 16 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? 16 नंबर गही भी उतारा मनो कालो नम्है D, टीपल उज्जी पिंजका। 17 नंबर, हूर एका उज्जी पिंजका तली। नीम भी मन्नु घोख नना। तो 17 नंबर, एका उज्जी पिंजका तली हूर। तो ई 17 नंबर गही उतारा मनो कालो B, बरऊ उज्जी पिंजका। अन्नेम 18 नंबर, एन्द्रअम एका उज्जी पिंजका तली तेंगा। 18 नंबर, एन्द्रअम एका उज्जी पिंजका तली। तो ईद मनो काली जेतअम उज्जी पिंजका, इदिग मनो कालो उतारा नम्है D, यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। मुन्द एरदत, 19 नंबर एरदत। एकसआनुम एका उज्जी पिंजका तली तेंगा। 19 नंबर रई भइयोर बहिन बगर, एकसआनुम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 19 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 19 नंबर गही भी उतारा मनो कालो नम्है B, जेतअम उज्जी पिंजका। अन्नेम एन्देर मंजा केरा 20 नंबर, हूस एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 20 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 20 नंबर गही भी उतारा मनो कालो नम्है C, बरऊ उज्जी पिंजका। 21 नंबर, होदिम एका उज्जी पिंजका हिके तेंगा। 21 नंबर रई, होदिम एका उज्जी पिंजका तली। तो ईद मना लगी टीपेल उज्जी पिंजका, यानी निश्चयवाचक सर्वनाम B, 21 गही B। अन्नेम 22, आसिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 22 नंबर, आसिम एका उज्जी पिंजका तली। तो 22 गही उतारा नम्है मनो कालो D, टीपल उज्जी पिंजका। अन्नेम नाम एरदत, 23 नंबर एरदत, ईसिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 23 नंबर गही नम्है उतारा एन्देर मनो कालो, ईसिम एका उज्जी पिंजका तली। तो 23 नंबर गही उतारा मनो कालो A, टीपल उज्जी पिंजका, कि ईसिम एंग्है नलख नंजस, ईसिम एंग्है कॉपी खड्डस, एन्ने ईद एकदम तेंगा लगी मला। टीपल उज्जी पिंजका निश्चय तेंगा हेरकी रई, तो इदी गही उतारा मनो कालो 23 गही A, टीपल उज्जी पिंजका। अन्नेम 24, नीकईम एका उज्जी पिंजका तली तेंगा। 24 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, नीकईम एका उज्जी पिंजका तली। तो ईद मनो कालो 24 गही C, जेतअम उज्जी पिंजका। काहे कि एरते रअदर भइयोर, जेतअम उज्जी पिंजका यानी अनिश्चयवाचक सर्वनाम। मुन्द एरदत 25 नंबर नू एन्दरा रई नम्है, 25 नंबर नू रई हूसिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 25 नंबर नू एन्दरा रई, हूसिम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 25 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो 25 नंबर गही उतारा मनो कालो D। नम्है 25 नंबर गही उतारा मनो कालो D, टीपल उज्जी पिंजका। हैं? इया हूँ निश्चय तेंगा हेरकी रई। 26 नंबर, एन्द्रअइम एका उज्जी पिंजका तली तेंगा। तो 26 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो 26 नंबर गही उतारा मनो कालो C, जेतअम उज्जी पिंजका। एन्देरगे, काहे कि एन्द्रईम, इया कन्फर्म मा चलरआ लगी पता है मला, हैं? अनिश्चयवाचक पता चलरआ लगी एन्द्रईम, एन्ने। हनी 27 नंबर एरदत, आस तानिम बरओस, एका उज्जी पिंजका हिकी तेंगा। तो 27 नंबर एन्देर मनो कालो, आस तानिम बरओस। तो 27 नंबर गही उतारा मनो कालो एन्दरा, तो ईद मनो कालो, 27 नंबर उतारा मनो कालो तंगआ उज्जी पिंजका। इया एन्दरा, तंगआ उज्जी पिंजका मने निजवाचक अख़तारी, अपने अपन अख़तारी, है मला। तो ईद मनो कालो तंगआ उज्जी पिंजका। 28 नंबर एरदत, आस तानिम बरओस, एका उज्जी पिंजका हिकी तेंगा। 28 नंबर गही उतारा, आस तानिम बरओस, एका उज्जी पिंजका हिकी। तो तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 28 नंबर गही उतारा मनो कालो C, तंगआ उइजी पिंजका। 29 नंबर, आस आसिम बरओस, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। आस आसिम बरओस, एका उइजी पिंजका हिकी। तो इदी गही उतारा मनो कालो 29 गही भी B, तंगआ उइजी पिंजका। अन्नेम 30 नंबर, ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर, तेंगा एका उइजी पिंजका तली। तो ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर, एका उइजी पिंजका हिकी। तो 30 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो भइयो, और नीम भी मन नू घोख नना, अरा कॉपी कलम लेके ओन गुसन ओक्का कला, और 30 नंबर गही A, चा 31 नंबर गही B, एन्ने नना उतारा नना, और फिर लास्ट नू कमेंट नना तेंगके कि निम्है एवंदा सही मंजा अदिन, है मला। तो 30 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, ने मेहनत ननोर आर खंजपा खक्खोर। तो ईद एन्दरा मनो कालो, 30 नंबर गही उतारा, तो 30 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, नता उइजी पिंजका। इदा तेंगा लगी, नता तेंगा लगी। 31 नंबर, आद आदिम बरओ, एका उइजी पिंजका तली। तो 31 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, आद आदिम बरओ, एका उइजी पिंजका मंजा केरा। तो 31 नंबर गही मंजा केरा A, तंगआ उइजी पिंजका। 32 नंबर, ने थितगर बचओर आर बिड़नन कट्टोर। तेंगा एका उइजी पिंजका हिकी, ने थितगर, ने बढ़िया से पढ़ाई ननोर अबड़र बिड़नन कट्टोर। एका उइजी पिंजका हिकी। तो 32 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 32 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, नता उइजी पिंजका। एन्दरा मनो कालो, नता उइजी पिंजका। मुन्द एरदत। 33 नंबर ने रई, ने ओक्कोर आर खक्खोर, एका उइजी पिंजका तली तेंगा। तो 33 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, ने ओक्कोर आर खक्खोर, एका उइजी पिंजका तली। तो 33 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 33 नंबर गही उतारा मनो कालो D, नता उइजी पिंजका। अन्नेम 34 नंबर, ने मेहनत ननोस आर खंजपा खक्खोस, तेंगा एका उइजी पिंजका तली। तो 34 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 34 नंबर गही उतारा मनो कालो, 34 गही C, नता उइजी पिंजका, इसन भी नता तेंगा हेलरकी रई। 35 नंबर, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली तेंगा। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका हिकी। तो 35 गही उतारा एन्दरा मनो कालो, 35 गही उतारा मनो कालो A, मेन्ता उइजी पिंजका। है मला, ईद एन्दरा मेना हेलरकी रई, हैं, प्रश्नवाचक सर्वनाम हिकी, है मला। तो निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, तो मेन्ता उइजी पिंजका हिकी ईद, कहे कि एन्दरा मेना हेलरकी रई। फिर 36 नंबर नम्है एरदत, ने बरआ लगी, एका उइजी पिंजका तली। हाँ, इसन भी एन्दरा नना लगी, संगी बगर, इसन भी मेना हेलरकी रई, हमा ने बरआ लगी, एका उइजी पिंजका हिकी, मेन्ना लगी मा, तो इसन भी एन्दरा मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका, यानी प्रश्नवाचक सर्वनाम। तो ई 36 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, 36 नंबर गही उतारा मनो कालो नम्है इसन D। अन्नेम 37 नंबर, एकसन, एका उइजी पिंजका तली तेंगा। तो एकसन, एका उइजी पिंजका तली, इसन भी नम मेना लगदत दिकी मान चले डहरे नू एका गुट्ठी एरकन, अबड़न एन्देर बअदत, एकसन कालदय, एकसन चलरकय, एकसन चलरकी, एन्ने बअनर मला। तो अन्नेम इसन एकसन, ईद हूँ मेना हेलरकी रई। तो एका उइजी पिंजका तली, तो 37 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, मेन्ता उइजी पिंजका। मुन्द एरदत 38 नंबर, 38 नंबर नू रई एन्दरन। एका उइजी पिंजका तली तेंगा। तो 38 नंबर नू रई एन्दरन। इसन भी एन्दर मना लगी? मेना हेलरकी रई। मेन्ता इसन मना लगी मा? एन्दरन। एन्ने निकी मा बअनर मेन्ना। तो इसन भी 38 नंबर गही एन्दरा उतारा मनो कालो? तो 38 नंबर गही नम्है उतारा मनो कालो A, मेन्ता उइजी पिंजका। अन्नेम 39, नेकन, एका उइजी पिंजका तली तेंगा। नेकन, इसन भी एन्दर मना लगी, इसन भी नम मेना हेलरकदत, एन्दरा नुम भी नेकन स्कूल होना रई, नेकन एन्दरा मेना हेलरकदत, तो इसन भी एन्दर मंजा केरा, 39 नंबर गही उतारा एन्दर मनो कालो, 39 नंबर गही उतारा मनो कालो C, मेन्ता उइजी पिंजका। अन्नेम 40 नंबर, निंग्है एन्देर नामे, एका उइजी पिंजका तली तेंगा। एरा भइयोर, एरा संगी बगर, अगर नीम तनी सुना भी अगर नीम ध्यान चिचिदर मला, हैं, इया होले ईद एकदम अकय दौ रई, अकय आसान रई एकदम। बस ईद गा एन्दरा हूँ हइय्यम मल्ला, अन्ने बेसे रई। बस निमा गे एन्दर नन्ना रई, तनी सुना एकदम ध्यान चिअना रई, एकदम चिहुट मन लगा के एकदम एरना रई। मेद्दो ओक्ताना ले होना रई पिंजका, उसके बाद इबड़ा ती एकदम एन्दरा हूँ मल लग्गो, बस बदे एन्ने रई अन्ने। तो 40 नंबर, निंग्है एन्देर नामे, एका उजी पिंजका तली? तो इसन भी एन्देर मना लगी, मेन्ता रई, इसन भी मेना हेरकी रई। तो 40 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो 40 नंबर गही उतारा मनो कालो B, एन्देर मनो कालो मेन्ता उजी पिंजका। अन्नेम 41 नंबर, आस बरआ लगदस, ईद एका उजी पिंजका मनो कालो, आस बरआ लगदस। तो 41 नंबर नू रई इसन तनी सुना नमा गे ध्यान चिअना बात रई। 41 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, B मनो कालो नम्है उतारा B। एन्देर गे कहे कि आस बरआ लगदस, एन्ने गे इसन बाचका रई है मला, बरआ लगदस, मगर ने बरआ लगी, ने एन्देर नना लगी, अइय्या एन्देरा हूँ निश्चय मल्ला, हैं? इसीलिए अन्य पुरुष मनो कालो। अन्नेम 42 नंबर, ने एका उजी पिंजका मनो? हैं, 42 नंबर, ने एका उजी पिंजका मनो? तो इसन एन्देर मना लगी, इसन मेन्तारआ हेरकी रई। ने, है मला, नम मेना हेरकदत सवाल। तो ईद एन्देर मनो कालो, 42 नंबर गही उतारा नम्है मनो कालो D, मेन्ता उजी पिंजका। अन्नेम 43 नंबर, नीन एन्देर कादय, एका उजी पिंजका तली? तो 43 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो, तो 43 नंबर गही उतारा मनो कालो नम्है B, मेन्ता उजी पिंजका। नीन एन्देर कादय, एन्ने मंजा मला, मेना हेरकदत नाम, नीन एन्देर कादय। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो B, मेन्ता उजी पिंजका। अन्नेम नाम मुन्द एरदत। 44 नंबर रई इसन, ईद नेखय पुथी तली, एका उजी पिंजका हिकी तेंगा। तो ईद नेखय पुथी तली, एका उजी पिंजका तली। तो इसन भी एन्देर मना लगी संगी बगर, इसन भी मेन्ता मेना हेरकी रई, मेना लगी मला, ईद नेखय पुथी तली एन्ने। तो इय्या भी उतारा एन्देर मनो कालो, इय्या भी उतारा मनो कालो नम्है C, मेन्ता उजी पिंजका, प्रश्नवाचक सर्वनाम। 45, नीन का लगदय, एका उजी पिंजका हिकी तेंगा। तो 45 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 45 गही हन्नी उतारा मनो कालो नम्है, नीन का लगदय, तो 45 गही उतारा मनो कालो नम्है D, नता उजी पिंजका। एन्नेम एकदम सन्नी सन्नी कत्था नू ध्यान चिअना रई। 46 नंबर, एन काला लगदन, तेंगा एका उजी पिंजका तली। 46 नंबर गही उतारा, एन काला लगदन, तेंगा एका उजी पिंजका तली। तो 46 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? 46 नंबर गही उतारा नम्है एन्देर मनो कालो? तो इदी गही उतारा निमा गे एन्देर रई, कमेंट नू तेंगना रई। अन्नेम 47 नंबर, नेखा एड़पा कादय। 47 नंबर नू नेखा एड़पा कादय। तो तेंगा ईद एका उजी पिंजका तली। 47 नंबर गही उतारा तेंगा, नेखा एड़पा कादय। तो 47 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? तो 47 नंबर गही उतारा मनो कालो A, ईद हिकी मेन्ता उजी पिंजका, नम मेना हेरकदत कि नेखा एड़पा कादय, एन्ने। 48 नंबर एरदत, नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका हिकी तेंगा। नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका हिकी तेंगा। तो 48 नंबर गही उतारा नम्है एन्देर मनो कालो? तो 48 नंबर गही उतारा नम्है मनो कालो C, एन्देर मनो कालो, C मनो कालो नम्है, तंगआ उजी पिंजका, हैं? यानी अपने अपन अख़तारई इय्या, है मला, निजवाचक सर्वनाम। अन्नेम 49 नंबर, नाम एड़पा कालोत, तेंगा एका उजी पिंजका तली। तो 49 नंबर, नाम एड़पा कालोत, तेंगा एका उजी पिंजका तली। तो ईद हिकी बऊ उजी पिंजका, यानी एन्देर मंजा केरा ईद प्रथम पुरुष। 50 नंबर, ईर एका उजी पिंजका तली तेंगा। तो ईर एका उजी पिंजका तली? तो 50 नंबर गही C, हनी 50 नंबर गही उतारा एन्देर मनो कालो? 50 नंबर गही उतारा मनो कालो नम्है C, ईर एका उजी पिंजका, बरऊ उजी पिंजका, यानी अन्य पुरुष एन्ने मंजा केरा इसन। तो नाम एन्देर नंजकत भइयोर, नाम इसन एन्देर नंजकत, 50 गो एन्देर नंजकत, उजी पिंजका यानी सर्वनाम गही पत्त नू अक्कत, है मला। तो नम्है उजी पिंजका यानी सर्वनाम एवंदा मनी, तो सर्वनाम नम्है मनी अग गोटंग डाड़ा, इदिगी अग गोटंग डाड़ा मनी, इदिन हनी ध्यान उइके, इद नम्है बिड़ना नू मेन्ता बरई, है मला। और एन 50 गो प्रैक्टिस सेट चिचका रअदन, इदिन एकदम दव से दो तीन बार एकदम प्रैक्टिस ननके अरा पुथी नू भी टूड़के, हनी कॉपी नू भी टूड़के, ताकि एकदम मेद्दोन एकदम उक्को कालो कि नमा गे बिड़ना नू जब नाम ओक्कोत मा, तो नमा एकदम एड़ते के साथ में एकदम बरना कन चा। हाँ, इदिन गे एन पढ़चका रअदन एन्दरा हूँ हइय्यम मल्ला अन्ने, है मला। तो अब नाम नेला पैरी खेम्मा एन्दरा एरोत, नाम नेला पैरी खेम्मा एरोत गुनखी, गुनखी मने एन्दरा विशेषण, नाम नेला पैरी खेम्मा विशेषण एरोत, विशेषण नू भी नाम 1 नंबरिया क्वेश्चन आंसर ननोत, है मला। जब नम्है ई व्याकरण गुट्ठी खतम मनो कालो, होले पुथी तन भी 1 नंबरिया ननोत, हैं, और पुथी तन भी 1 नंबरिया ननोत, और फिर जहाँ तहाँ वाला क्वेश्चन आंसर भी 1 नंबरिया ननोत। तो और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, दव लग्गो होले लाइक ननके चिके, अरा वीडियो एकासे लग्गिया अदिन कमेंट नू तेंगके चिके। ठीक है, तो होरमारिन इन्ना दव उल्ला, होरमा संगी बगरिन एक बार जोहार।